रत्नसिंहासनस्थं सर्वालङ्कारयुक्तनवघनरुचिरं संयुक्तं चाग्रवीणं भद्राय ममभागे अतचरणयुतं ब्रह्मजुतेन्द्रवन्द्यं वेदानं सारमे ससुरनपरियुतं ब्रह्मगरुस्मरामि दुर्यासुधीतरङ्गसंसं करं वरीशङ्करं रत्नडम्बरकुन्दरभुजं विराक्रान्तं मङ्गलम् भद्राभ्यामरचरुवन्दजुवं नरेन्द्रं चोज्ज्वलं संग्रामशशाङ्कधवं श्रीकान्तावधि ब्रह्मस्वरूप अखण्डितरूप सुकुमारस्वरूप आत्मस्वरूप परात्पररूप सतीशमयरूप स्थूलस्वरूप निरञ्जनरूप जीवस्वरूपं नीलप्रकाशमातृपुरुषं त्राहिमे प्रभु हे कृष्ण कुलरक्षणजगुपति द्वारावती वासिनं हे रुक्मिणी अष्टपटवंशी हे पाण्डुपुत्र प्रियं हे धर्मावतार हे दीनमणि सुजाभ्यं रक्षा भक्तानां प्रीतिकरं प्रीतिभंग